मस्त खाना पीना खा पी के आ गए हैं, कोई टेंशन नहीं है। मस्त यहाँ उतरबो, पौआरा जाथे, पौआरा मेन ममा गाँव। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं ह मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ। छत में थोड़ी धूप तापत रहूँ, काबर एकदम ठंडा लगत रहिस ओकर सेती। अउ आज हमन जाने वाले संगवारी हो दुर्ग मस्त अपन ममा मन के घर। त मैं, मम्मी अउ पापा तीनों झन जाबो। भैया ह नी जाए, भैया ह एदे इही में रहे, ओकरे बिना नहाए धोए बैठे। तो चलो अब मस्त चलथन फटाफट नीचे, अउ सामान वामान तको पैक करना है, कुछ पैक वैक नहीं होहे, एक नंबर। जय जोहार संगवारी हो। एकदम फिक्स आएगा ना ऊपर ना नीचे। तो ले दिखा। 6x में रखे थे, तो छोटा करके ब्लर हो गया। कहाँ ब्लर हुआ? मैं बनाया है कुछ। देख, ये तो अच्छा है। देख। का? त अभी मस्त नीचे आ गए संगवारी हो। चलो सबसे पहले करथन नाश्ता, ओकर बाद सामान वामान के देखे जाही, काबर कि भूख लगत बहुत जोर से। एदे मम्मी ह निकालत हे, दे न मम्मी जल्दी। माँ, नाश्ता। तो चलो संगवारी हो, नाश्ता पानी तको मस्त एक नंबर होगे। अउ एदे बैग तको तैयार होगे मोर, एक ठो ये वाले अउ एक ठो वाले, एमे इंस्ट्रूमेंट हे अउ एमे तो मोर कपड़ा लत्ता मन हे। चलो मस्त अब चलथन दुर्ग। तो अभी हमन संगवारी मस्त पहुंच गए अंतागढ़ से, फिर रायपुर, मतलब रायपुर से निकले नहीं, एदे बस हमर, यही बस में आहन। अब ऑटो पकड़ के सीधे जाथन रेलवे स्टेशन, दुर्ग ट्रेन में जाथन। तो संगवारी अभी हमन मस्त पहुंच गए हन रेलवे स्टेशन में अंतागढ़ के। वो दे वहाती है रेलवे स्टेशन, और अभी आहन हमन मस्त एदे क्वार्टर में, काबर कि यहाँ हमर मम्मा ड्यूटी करथे न, त इहें हे, ओकरे सेती हमन यहाँ आहन मस्त। तो फाइनली संगवारी हो, हमन आ गए मस्त रेलवे स्टेशन में। एदे पूरा पटरी सटरी बिछे है, एक नंबर। और ट्रेन का भी टाइम है, ट्रेन ल तको। तो चलो ट्रेन की वेट करथन। एदे वहाती है क्वार्टर, हो वहाती मम्मा की। हाय, मस्त खाना पीना खा पी के आ गए हैं, कोई टेंशन नहीं है। मस्त यहाँ उतरबो, पौआरा जाथे, पौआरा मेन ममा गाँव। ए दे अंतागढ़ के स्टेशन एक नंबर मस्त। तो अभी संगवारी हो, हमन मस्त रेलगाड़ी में बैठ गए, रेलगाड़ी तको आ गे मस्त एक नंबर। देखो सीन कुछ ऐसे, ये पूरा माइंस वाले खदान के पूरा लोहा ही लोहा निकलथे यहाँ ले, एक नंबर। अउ ये दे ट्रेन पूरा खाली है, उतु उतु ममा बैठे हे दे, पूरा मस्त एक नंबर, मजा आ गई। यहाँ मस्त खाली, दुर्ग में इतना भीड़, इतना भीड़, का बताओ, यहाँ फुल खाली, कहीं भी बैठ जाओ अपन मर्जी के मस्त। तो अभी हमन मस्त ट्रेन हो गई और ट्रेन ह मस्त निकल गई। मतलब पापा मन ओती बैठे हैं, मामा एती बैठे हैं, और ये ट्रेन तको मस्त चालू हो गई। तो चलो अब चलते हैं मस्त मामा गाँव। अभी संगवारी हो, हमन मस्त पहुँच गए पौआरा। अउ देखो बस निकल, मतलब बस बोलथे, ट्रेन ह निकलत हे। अउ पापा मन देख के हाँसथे, जब भी मैं वीडियो बनाहूँ देख के हाँसथे। चलो तो मस्त हमर ट्रेन छूट गया, हमन पहुँच गए पौआरा। अब चलथन फटाफट से घर, काबर कि बहुत ज़्यादा थकान लगत हे। सुबेरे के निकले हन मस्त एक नंबर। तो अभी संगवारी हो, हमन मस्त घर पहुँच गए। अउ देखो घर पहुँचते साथ सबसे पहली मोला मिल गए अनार। मोर प्यारी मामी जी ह अभी बूता करे ल धर लिस, यही ह अनार ल छील के रखे रहिस, सब सीधा खाए ल भिड़ गए। कैसे मामी? अब इधर रिंकू भाई, देख ना जी, एती कहाँ गे ये? तो अभी संगवारी हो मस्त, एक देखो, एक झन आदमी है। दीदी, इधर देखो, दीदी, दीदी तको आगे मस्त, अउ मैं पापा गे लाए बर, मस्त जल्दी आगे। हमारे मामी जी फिर से बर्तन मांज रही है मामी तो। अभी फटाफट से खाना खाते हैं। हाँ, दीदी बर्तन मांजत हे, मामी सकेल रही है। अउ चाय डबक रहा है ना मामी? दूध डबक रहा है। अई हाँ, ये तो दूध है। तो संगवारी हो, अभी बात का होइस बताओ, मतलब दीदी है ना, अपन ड्यूटी में रहिस, त वहाँ ले आना रहिस दीदी ले, त हमन, मैं अउ पापा मस्त बाइक पकड़ के गे रहेन इहाँ घर से दीदी लाने बर। ते दीदी तको आगे के बाद अभी मस्त सबो झन बैठ के खाना खाएन एक नंबर। त खाना पीना सबो झन के मस्त एक नंबर हो गे। अउ का मस्त मजा आ गे संगवारी हो आज तो। बस ये सिर मन थोड़ी दर्द करे चालू हो गे सफर के। सफर जब भी करहूँ ना, मोरे में दर्द होथे हमेशा के रहिथे, आज के नोहे। तो अभी संगवारी हो, मैं मस्त अपन काउंटर पकड़ रहे हूँ एडिटिंग वेडिटिंग करे बर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। अउ वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। अभी मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ। काबर संगवारी हो, अभी का बोलत हैं यार,